दा शंकर बृहत शिव पुराण वा शैव पुराण प्रथम खंड धाय नैत्यं महेशं रयत गिरिनिभं चारु चंद्रावतासं रत्तं कल्पं जलं परशुराभीतिहस्तं प्रसन्नं चर्मासनं तास्तुस्तं अमरगणे कृतिवासं पिनाकं विस्पैद्यं विश्ववैद्यं निखिलं भयहरं पंचवक्रं त्रिनेत्रं प्रभुमीशं मणिशं मशेषं गुणं गुणहीनं महेशं गलाभरणं रणनिर्जितं दुर्जयं दैत्यपुरं प्रणमामि शिवं शिवं कल्पतरु गिरिराय सुतानीतं वामतनु तनुनिन्दितं कोटिविधो विधे विष्णुं शिवानतं पादयुगं प्रणमामि शिवं शिवो कल्पतरु सचिलांसितं रंजितं सन्मुकुटं कोटिलंबितं सुंदरं कृतिपटं सुरेशवलिनीकृतं जुटं पटं प्रणमामि शिवं शिवं कल्पतरु त्रिनयनं सुभूषितं चारुमुखं मुखपदं विराजितं कोटिविधो विदुखंड विमंडितं भालपटं प्रणमामि शिवं शिव कल्पतरु वृषराय निकेतनं मादिगुरुं गरलासनं मादिभिसविधरं प्रमदादीपं सेवकं रंजनकं प्रणमामि शिवं शिव कल्पतरु मकरधयमतंग करीचर्मासनाचं विवधकरं वरदाभयसुलभिषाभिधरं प्रणमामि शिवं शिव कल्पतरु जरदुर्लभ पालनो नाशकरं कृपशैव पुनश्चय रूपधरं प्रियमानव साधुजैनिकं गतिं प्रणमामि शिवं शिव कल्पतरु न देष्ट पुष्प सदा पापचिष्टे पुनर्जन्म दुखात् परित्राहि शंभो भयनिखिल दुख समहरं प्रणमामि शिवं शिव कल्पतरु एकाम्र काननं द्वितीये द्वितीयाजनं तीनिरे त्रिवेणीघाट चारिरे चतुर्था मूर्ते पंचरे पंचु पांडवे छरे षड्कृतिका सप्तरे सप्त फेणी नाग अष्टरे अष्टतुला अष्टवक्र ऋषि नवरे नवग्रह दशरे दश दिगपाल एगारे एकादश सार बारे बारस्पति पुर सर्वकामना सिद्धिकर प्रथमेश महादेवं द्वितीयमेश महेश्वरं तृतीयं शंकर नामं चतुर्थे वृषभधय पंचमं कृतिभासं हि पंचदेवता पंचपल्लवे पंचभूत पंचनारायणाय भूमंडलाय आतुतोष भक्तवत्सलाय संसार सुगिरख विस्पर मंगल कर गुहारी माने घना कर ओं नमो शिवाय ओं नमो शिवाय ओं नमो शिवाय नर्क कुंज मानंकर वंदना ऋषि वाच नैमिषारण्य मध्ये सर्व ऋषिगण सनत कुमार मुखो सुणीण पुराण मन मध्यरे वैत्यंत हरषित होई पुणी पुषा कले सुण आहे तपिसाए कहिल त पाप कले समन जंजर भिन्न भिन्न नर करे नैण पकाए कर्म अनुसारे फल भोगंती सकल आनर एक कथा कुह धाता बर जेते नर्क कुंज अछि जम भुवन रे ताहार सकल नाम कुहंतु आंबरे तब मुख सुनिए
অমৃত চরিত্র আম্ব মানঙ্কর প্রাণ হইব কৃতার্থ সনত কুমার উবাচ ঋষি ମାନଙ୍କର ବଚନ ଶୁଣି ଧାତା ସୁତ বইরে কহুষে ধীরে শুণ তোপবন্ত যেতে নরক কুঞ্জ অসি সঞ্জীবনী পুরী শ্রেষ্ঠ 84 সে হো অটে তা মধ্যরে কেবল তাহারি নাম কহিবি বুঝায়ে যেউ কুঞ্জ মধ্যে পাপে হেউ সন্তি দহি অগ্নি মধ্যে তপ্ত কুঞ্জ নাম ওটে তারো বিষ্টা অশ্রুমূত্র খর কুঞ্জ যে আবর তপত সে দবর পুণি মজা কুঞ্জ মাংস নখ গাত্রাদি কুঞ্জরে পান্তি দণ্ড কুর্মী কুণ্ডে পূর্ণ হয়ে থান্তি কৃমি গণ তাহা মধ্যরে পাপিঙ্কু পকান্তি নৈণ হস্তে কুঞ্জ যেহু তহি পুরী থায়ে হাড় লৌহ কুণ্ডে লুহা কঞ্চা পরি অসি কুকুড় ভয়ানক কুঞ্জ একা তাম্বে অসি রহি তা মধ্যে তৈল ফুটে ঠক ঠক হয়ে তাহা পরে এক সর কুঞ্জ রহিଅଛି তীক্ষ্ণ মুনা সর তহে পূর্ণ হইଅছে চূর্ণ কর্ম কুঞ্জ রহি সিয়ে দুই দুই মন্ত্রী কুঞ্জে সে মসীমানো থায়ে পূর্ণ হয়ে এই কুঞ্জ গুটি বড় কদর্য দিশয়ী তানি কট শূল কুঞ্জ গোটি অছি রহি অগণিত লৌহ শূল ভরি রহিଅছি তা মধ্যে পাপিঙ্কু দণ্ডু দিয়ে বাসি বাসে তৈল কুঞ্জ ঠারে তৈল কুঞ্জ ঠারে তহি কুণ্ডে কোছয়ে কালাবতী কুঞ্জ তারো নিকটরে থায়ে ভস্ম কুঞ্জ জম্বু কুঞ্জ কুম্ভী পাক কুঞ্জ ସେଥିରେ ପଡ଼ନ୍ତି ଯେଉଁ ପାପି ଦୁର୍ଦଣ୍ଡ କର୍ଣ୍ଣ ମୁଖ ନାମେ ଦୁଇ ନରକ ଛଏ ମଳମୂତ୍ର ପୁୟ ଯେ କୁଣ୍ଡରେ ପୁରୀ ଥାଏ ଭଲ জলন্ধর কুঞ্জ দিশে বড় ভয়ঙ্কর কফ কুঞ্জ ସବୁଠାରୁ অটই গভীর আবর ছই বিষ কুঞ্জ তহি রহি মক্ষিকা বা মশা কুঞ্জ সেঠারে অছয়ে শুক্র কুঞ্জ রয় কুঞ্জ রৌরব কুঞ্জ সিংহ কুঞ্জ অস্প কুঞ্জ পুণি হেক কুঞ্জ গোল কুঞ্জরে সর্বদা গোল হুয়ে জাত তেয় কুঞ্জ সূর্য কুঞ্জ হুয় নির্গত রৌদ্র কুঞ্জ বহু রৌদ্র যেতে জাত হয়ে পাতক গণানঙ্কু পকায়ে যে দহে পুতে কুঞ্জ গোটি বড় দুর্গন্ধ হুয়ে মহাপাত কিঙ্কু দন্তে তহিরে পকায়ে বসা কুঞ্জ মধ্যে কুঞ্জ হই থায়ে পুণ্য শ্বেষা নামে কুঞ্জ গোটি বড়ই দারুণ জিভ্যা কুঞ্জ নেত্রা কুঞ্জ ভয়ানক কুঞ্জ অতি পাপি তৈরে পড়িণ হুয়ন্তি করতে পুଣି গোকুঞ্জ নামেন কুণ্ডে কোছয়ী গরু কুঞ্জর মাংস রক্ত তহি ভরি থায়ে দন্ত কুণ্ডে বিকটাল দান্ত পুরী অছে নানা প্রকারে সেহু
কদর্য দিশু সে চক্র কুণ্ড পেচা কাণ্ড পুଣି শ্যান কুণ্ড ସବୁଠାରୁ ଏହି ତିନି ଅଟେ ଦଣ୍ଡ ଅଟେ ଦଣ୍ଡ ଆବର ଏକ କୁଣ୍ଡରେ ବହୁ ବିଷଧର ସର୍ପ ପୁରିସନ୍ତି ନାମ ସର୍ପ କୁଣ୍ଡ ତାର ସୂଚି ମୁନା କୁଣ୍ଡ ବୃଦ୍ଧେ ପକ୍ଷୀ କୁଣ୍ଡ ଜାତ କାକ କୁଣ୍ଡ ରହିଅଛି ତାହାର ପାଶେଣ ଏ ରୂପେ 84 ନର୍କ ସେଠା ଭରେ ଅଛି ପାପ ଅନୁସାରେ ଯମ ଦଣ୍ଡ ଦିଏ ଭାସେ କେବଳ ପାପୀ ଜଣଙ୍କୁ ପକାଏ ତହିଁରେ ପୁଣ୍ୟବନ୍ତ ପ୍ରାଣୀ କେବେ ନ ଯାଆନ୍ତି ସେଠାରେ ସେମାନଙ୍କ ଲାଗି ଦିବ୍ୟ ଭୋଗ ଖଞ୍ଜା ହୋଇ ଦିବ୍ୟ ଭୁବନ ନିର୍ମାଣ ହୋଇଅଛି ତହିଁ ହରିହର ପାଦେ ଯେହୁ ସେବା କରିଥିବ ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟ ମାର୍ଗୀ ଯେହୁ ଚଲିଥିବ ସେମାନେ କିଏ ଭେନରକୁ କୁଣ୍ଡ ନ ଦେଖିବେ ସ୍ୱର୍ଗାଲୟ ସ୍ୱର୍ଗ ସୁଖ ସର୍ବଦା ଭୁଞ୍ଜିବେ ସେ ସୁଖ ଭୁଞ୍ଜିବା ଲାଗି ଥାଏ ଯାର ମନ ଶିବଙ୍କୁ ସରି କହି ସେ କ୍ଷେତ୍ର ମୋହନ ଓಂ ନମୋ ଶିବାୟ ଓଂ ନମୋ ଶିବାୟ ଓଂ ନମୋ ଶିବାୟ।